बाई कला तन माई मुहूर्त माई मुतां तुका फ्रेंडावर फ्रेंडाच्या त्या रांत तुका लविंग शिकयता Portland doron vägen mot jag mok och körtarna Lös kittak tågla som sar anda kejtarna Kittak bae Katrina Kittak bae Katrina Bodke vade kunu dishi kuri kuri vanu dishi paikalani America sanga संस्कृती ती बहु अपूर्वाची आणि आज हे पहिले नाच आम्ही प्रस्तुत करता कुचिपुडी डान्सा मुखांतर तुमकां सर्वांक स्वागत म्हणूंक आणि हे डान्स फॉर्म हांगा तुमच्या मुखार प्रदर्शितो ह्या डान्सान पात्र घेतात वेस्टर्न नाव एंजेलिन मोनिका एंड भारती
For this wonderful performance. Thank you, Anjali, Monica, and Bharat.